देवाच्युतकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरा सिंहरूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्विनी धवलवर्णा विशुद्धचक्रस्थितो पञ्चमदुर्गा त्रिनेत्राम् अभयपद्मयुग्मकरान् दक्षिणौरुपुत्रधरां भजे अपाम्बरपरिधानां मृदुहास्याननालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणीरत्नकुण्डलधारिणी प्रफुल्लवन्दना पल्लवाधरा कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीया लावण्यां चारुत्रिवलिनितम्बनी देवाच्युतकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरा सिंहरूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्विनी धवलवर्णा विशुद्धचक्रस्थितो पञ्चमदुर्गा त्रिनेत्राम् अभयपद्मयुग्मकरान् दक्षिणौरुपुत्रधरां भजे अपाम्बरपरिधानां मृदुहास्याननालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणीरत्नकुण्डलधारिणी प्रफुल्लवन्दना पल्लवाधरा कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीया लावण्यां चारुत्रिवलिनितम्बनी देवाच्युतकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरा सिंहरूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्विनी धवलवर्णा विशुद्धचक्रस्थितो पञ्चमदुर्गा त्रिनेत्राम् अभयपद्मयुग्मकरान् दक्षिणौरुपुत्रधरां भजे अपाम्बरपरिधानां मृदुहास्याननालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणीरत्नकुण्डलधारिणी प्रफुल्लवन्दना पल्लवाधरा कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीया लावण्यां चारुत्रिवलिनितम्बनी देवाच्युतकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरा सिंहरूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्विनी धवलवर्णा विशुद्धचक्रस्थितो पञ्चमदुर्गा त्रिनेत्राम् अभयपद्मयुग्मकरान् दक्षिणौरुपुत्रधरां भजे अपाम्बरपरिधानां मृदुहास्याननालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणीरत्नकुण्डलधारिणी प्रफुल्लवन्दना पल्लवाधरा कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीया लावण्यां चारुत्रिवलिनितम्बनी देवाच्युतकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरा सिंहरूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्विनी धवलवर्णा विशुद्धचक्रस्थितो पञ्चमदुर्गा त्रिनेत्राम् अभयपद्मयुग्मकरान् दक्षिणौरुपुत्रधरां भजे अपाम्बरपरिधानां मृदुहास्याननालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणीरत्नकुण्डलधारिणी प्रफुल्लवन्दना पल्लवाधरा कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीया लावण्यां चारुत्रिवलिनितम्बनी देवाच्युतकामार्थे चन्द्रार्धकृतशेखरा सिंहरूढा चतुर्भुजा स्कन्दमाता यशस्विनी धवलवर्णा विशुद्धचक्रस्थितो पञ्चमदुर्गा त्रिनेत्राम् अभयपद्मयुग्मकरान् दक्षिणौरुपुत्रधरां भजे अपाम्बरपरिधानां मृदुहास्याननालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणीरत्नकुण्डलधारिणी प्रफुल्लवन्दना पल्लवाधरा कान्तकपोलां पीनपयोधरां कमनीया लावण्यां चारुत्रिवलिनितम्बनी